तारा आजी कहीं आखि मारे मिटका मिटका ना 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 भौर को देखी फूलो कहीं एते नाचे ठुमका ठुमका ना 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 निसा सा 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 निसा रे गा रे सा रे प म प प प प म प नि सा रे प म ग म म म म फूले होची कुंवारी आकाश बहुराणी जेमितिका तुनी तुनी तारा आजी कहीं आखि मारे।